कोइले बा जिंदगी में अपना सारा कुछ पहिले बा करी के भरोसे आज तोहरा पर उपेंदरा रौरा चरण में शीश सने हसे एगो सावन महीना में भक्त जाके बाबा से कहत रे कि बाबा रास्ता हम देखले नहीं थी केहू जाता तो कहतो बानी तो लेके नहीं खे जात भाव नया बा अगर जरूर तने ध्यान से सुनो तो बुझाई केसट में तो नहीं खे जो अपन खेत से उपजल बा एक आधगो वही बा दुइये गो के मौका बा और वही में काम करे के बा सावन में किस्मत खुल जाई बाबा के पट जब खुल जाई सावन में किस्मत खुल जाई अब बाबा के पट जब खुल जाई तब का होई कांवर सजा के लोग देव घरे जाता कांवर सजा लेता लोग जो पट खुल जाता बाबा के तो कांवर सजा के लोग बोल बम बोलते चलता रहे कांवर सजा के लोग देव घरे जाता हे शिवदानी मोर जीव छपी दादा भाई देखिए भाई देखिए राजकुमार भाई के मुझसे कांटा को संचाई से ओहो नारदी गीत गो नहीं करेले ओमे के बहुत बढ़िया कोरस भी करेले गाना भी गावेले भैया के तरफ से बहुत बहुत पुरस्कार बाबा से कामना करो कि वैसे ही रहो आवाज दुनिया में चाहत रहो बाबा ना के उजाला न सोने जाता हूँ ना के उजाला न सोने लेके जाता हूँ जैसे उतानी
कि जैसे यदुकुल में ओह बैजू धाम के बन गई राउर कृपा बा राउर जब कृपा हो गई तो धाम बन गई अन्ना तो पहले ग्वाला रहले एने के मारल ओने के मारल ओने बैजू ग्वाला के काम भइल काजी बैजू के नाम दिल में भइले भोला बैजू के नाम काम जानी हो गई गरी रहे सुनरी हो गई केहू ना पूछत रहे लेकिन उनकर जब कृपा हो गई तो महान हो गई बैजू वाला के काम भइल बैजू के नाम में ए बाबा हमरो तो तनी भक्त वाला नाता जोड़ी लो हमरो दिल में लालसा बा हमरो से जोड़ो भगतन वाला नाता हे शिवदानी कर चले कमरिया चले कमरिया माता जी के तरफ से भाई संत मत के माता के तरफ से देख लीजिए तो शंकर भगवान के जैसे जाता बा वो माता के भी वैसे ही जाता देखली हम माता की तरफ से बहुत बहुत रुपए के पुरस्कार चरण में नमस्कार आशीर्वाद के इंतजार बा पहले परिक्रमा पहले पूजा शंकर चाचा भाई देखिए हजारों हजार रुपए के पुरस्कार चाचा के चरण में नमस्कार आशीर्वाद के इंतजार बा ऐसा ही लोग के छत्र छाया बनल रहो बहुत बहुत हम लोग के आभारी रहो इनका लोग के गोद में खेलले बानी हमार पापा जब भैया रहले रामायण पढ़त रहले भैया लोग हमने के घरे ले जा आज आशीर्वाद देते रह मिठाई चॉकलेट बिस्कुट एहिजा से मनिहारी से डिपॉजिट होत रहे पहले परिक्रमा
कोइले परिक्रमा अरे बाबा गणेश जी पहिले पूजई बयान भाई उपेंद्र के भाई उपेंद्र है कैमरामैन हमार भाई धर्मेंद्र भाई जौन की आज से 20 साल पहले हम 15 साल पहले केसट निकल रहे गोली चलौलू बिहार में वो में हमने के कटिहार जिला के गाना रहे बड़ा हलचल मचौले रहे हाजीपुर बाजार में जिला कटिहार में पोस्टर अपन सटवा दिहलू आगे मनिहारी में गोली ये गाना हमने को में रहे इहो गाना बड़ा बढ़िया हिट कइल एगो बेवफाई रहे दिल लगा ले लो मीठी मीठी बात करके मुलाकात कर बहुत पुरान गाना बड़ी सही सब लेकिन आज के समय में देवे लायक भक्त अभी एगो हमार दादाजी के नाती बाहई हई मानस बबुआ खड़ा हो जा इतना बड़ कलाकार हमनी के मनिहारी में संपन्न चीज भरल बा लेकिन हई बबुआ के संग है इनकरे घर में बैठ के आई ढोलक बजौले आ हम गाना गावत रहने हारमोनियम हम ना जानी ले लेकिन अपना लाइक बजा के गावत रहने जा अभी बबुआ के चलते पहला बार हमारे गाना यूट्यूब पे 1000 व्यूअर जा रहा बा पहला बार ना तो वो टाइम सीडी के केसट रहे तो 10,000 सीडी केसट बिकल रहे रमजानीपुर में प्रोग्राम भई रहे हमारे छविलाल भैया भीम दादा सब जाने गई रही लोग जाके कार्यक्रम भई रहे रमजानीपुर में समय बाद अगला साल जो गाना गईले रहनी है बबुआ के संग एकदम छोटा ही कि लड़का या बूढ़ा